सांगने मु बर्तमान जाऊँगी पुओ को आने जेज सहित बुले जाता जेज गाड़ी खराब सजाड़ा बर्तमान महिषी सांग क्रॉस देखो आज्ञा सांग मैंने वर्षा देखो कल्प रूप जो भाई आसला आपको कहते आम नेमाल वर्षा नेमाल कणमुंड वर्षा हेल्ले कंपलसरी वर्षा हुए पवन हावा भी बहुत तेज पड़ला देखो ये बापा रे देखो वर्षा एपटे देखो वर्षा पूरा गईर भर ये वर्षा कुआपथर वर्षा वर्षा स्टार्ट हो जाए देखो हाथ में कुआपथर है देखो केते कुआपथर गदा है देखो पूरा हेवी पवन है पूरा बात्या भाया कदली गछ भांगी दे वर्षा ए स्थिर होगला हाँ से आंब तार कौटी पड़ी तार खोजुची गो जाल नहीं गोटेयापाई आस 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 बर्तमान विदाय कुणिया नेले विदाय लास्ट कुणिया बाघर पर आसते घूर्णी बल पवन होता ताल गछ के भांगी हाँ हाँ जा जा कालिया तार आज पलैला बाहर को आस वर्षा है कमी जाए चा बरा जलखिया खायापाई तो लोकंर जाम प्रबल देखो प्रबल भिड़ एक जलखिया दुकान जय जगन्नाथ सांग मैंने शुभ संध्या सांग मैंने आज जो काल बैशाखी वर्षा हठात आसला एत वर्षिला देह खराब करदेला सांग मैंने दिन मन ब्लॉग आज देखेबी आपन को आज जेहेतु हूँ सोमवार आउ घर सान भाई भी बाहर को पड़ेगा बाघर आसला देखा दिन मन ब्लॉग सांग मैंने कौन हो फॉलो मी सांग मैंने मु बर्तमान जाऊँगी पुओ को आने जेज सहित बुले जाता जेज गाड़ी खराब सजाड़ा बर्तमान महिषी सांग मैंने क्रॉस कर रास्ता देखु सांग मैंने महिषी क्रॉस करते ठिया पड़ा बर्तमान मुझे बरकोड़िया रोड रे क्रॉस कर पुओ को नवा चलो देखिया कौन पुणी है कुकुड़ा चाष कुकुड़ा छुआ एड़े छुआ आई सब केतटा छुआ देखो आज्ञा सांग मैंने बर्तमान कुकुड़ा पलि चाष हम आउ पढ़ले खिया हम ना बिक्री हम अधा खिया अधा बिक्री आगुरी ये चाष होता पुणी एवं रिटर्न हो गोटा 250 लेखा केते दिन छुआ 15 दिन 18 दिन चाउल गोटा काटी आनी पड़ेगा सांग मैंने वर्षा देखो कल्प रूप जो भाई आसला आपको कहते आम नेमाल वर्षा नेमाल कणमुंड वर्षा हेल्ले कंपलसरी वर्षा हुए पवन हावा भी बहुत तेज पड़ला देखो ये बापा रे लोक सब व्यस्त हो गले ठंडा पवन बहला गछ हावा भी बहुत तेज रे देखो घड़घड़ी माइला वर्षा प्रबल हम सांग मैंने आपको कहते नेमाल वर्षा आम नेमाल पट्टी उठे माने कंपलसरी वर्षा हम पक्षी मैंने सब आकाश में उड़े आकाश पूरा मेघाच्छन्न होगला ठंडा पवन भी बहला सांग मैंने वर्षा कंपलसरी हम आ छोट छोट बिंदा वर्षा स्टार्ट भी हो सांग मैंने वर्षा स्टार्ट हो जाए पूरा बड़ बड़ ठोपा पूरा काल बैशाखी भी कहती पवन कमी जापर वर्षा स्टार्ट हो जाए देख सांग मैंने वर्षा स्टार्ट हो जाए लगुच प्रबल वर्षा हम पक्षी मैंने नील आकाश उड़ी उड़ी चल जाते देखो वर्षा धीरे हेवी वर्षा सांग मैंने
ବର୍ଷାର କଳୁପ ରୂପ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ। ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖୁନ ବର୍ଷା କୋଉ ଭଳିଆ ପବନ, ବର୍ଷା ସବୁ ଉଡ଼େଇ ଆଡ଼େ ନେଇ ପଳେଇଲାଣି। ଇରେ ବାବାରେ ତାପରେ ବହୁତ ଜୋର ପବନ ବହିଲାଣି। ଡାଳ ଗଛ ସବୁ ଭାଙ୍ଗି ଭୁଙ୍ଗି ଗଲାଣି। ବର୍ଷା ଦେଖୁନ ପବନ କେତେ ଜୋର। ଏଇଟା ଘୂର୍ଣ୍ଣିଝଡ଼ ସାଙ୍ଗମାନେ, ଆଉ କିଛି ରଖିବନି। ଆଉ ସବୁ ଉଡ଼େଇ ଆଡ଼େଇ ଫୋପାଡ଼ି ସାରିଲାଣି। ପ୍ରବଳ ଝଡ଼ ପବନ, ପ୍ରବଳ ବର୍ଷା ଦେଖନ୍ତୁ। ପୁରା ଇଏ ବର୍ଷା ପୁରା ହେଭି ରେନ୍, ପବନ ବି ବହୁତ ଜୋର। ରାମ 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 ପ୍ରବଳ ବାବାରେ କି ବର୍ଷା, ଘଡ଼ଘଡ଼ି ସହ ବର୍ଷା ସାଙ୍ଗମାନେ। ମୋବାଇଲରେ କ୍ୟାପଚର କରିବା ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ସାଙ୍ଗମାନେ ହେଭି ରେନ୍ ସହ ବର୍ଷା ପ୍ରବଳ, ଆଉ ଘଡ଼ଘଡ଼ି ବି ଜୋର। ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ରକମର ପାଣି ପଡ଼ୁଛି ଓଳି ତଳେ। ଦେଖନ୍ତୁ ଆଉ କିଛି ରଖିବନି ଧରା ପୃଷ୍ଟି। ଆକାଶ ବର୍ଷାରେ ଫାଙ୍କା ହେଇଲା, କିନ୍ତୁ ବର୍ଷା ପ୍ରବଳ। ଦେଖନ୍ତୁ ଆକାଶ ପାଣି ମାନେ ପ୍ରବଳ। ଦେଖନ୍ତୁ ବର୍ଷା ଏପଟେ, ଦେଖନ୍ତୁ ବର୍ଷା ପୁରା ଗହିର ଭିତର। ଏ ବର୍ଷା କୁଆପଥର ବର୍ଷା ବର୍ତ୍ତମାନ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ହାତରେ କୁଆପଥର ହେଇ, ଦେଖନ୍ତୁ କେତେ କୁଆପଥର ଗଦା ହେଲାଣି। ଦେଖନ୍ତୁ ବଡ଼ ବଡ଼ ହାତରେ କୁଆପଥର ବର୍ଷା ହେଉଛି। ବର୍ଷା ଜୋର କୁଆପଥର ବି ପଇଲାଣି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ପାଣି କେଉଁ ରକମର ଯାଉଛି। ପବନ ବର୍ଷା ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ଭଳିଆ ହେଉଛି। ହେଭି ବର୍ଷା ଅଧଘଣ୍ଟା ହେଲା ଛେଚୁଛି, ଆଉ କିଛି ରଖିବନି। ପୁରା କୁଆପଥର ବର୍ଷା ଦେଖନ୍ତୁ। ହାତରେ ମୋର ଏଇ ପଥର ମିଳେଇଗଲାଣି ବର୍ତ୍ତମାନ। ଏଇ ଯେଉଁ ବର୍ଷା କମିଯିବା ପରେ ଦେଖନ୍ତୁ କ୍ଷତି ବହୁତ ହେଇଛି। ଏ ଯେଉଁ କଦଳୀ ଗଛ ଗୁରା ସବୁ ଭାଙ୍ଗିଦେଲା ସବୁ ଯାକ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ସାଙ୍ଗମାନେ ସବୁ ପାରି ଦେଇଗଲା। ବର୍ଷା କମିଗଲା, ପାଣି ସବୁ ଗଦା ହେଇଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ କଦଳୀ ଗଛ ସବୁ ଭାଙ୍ଗିଦେଲା। ଏତେ ଜୋର ପବନ ହେଲା, କଦଳୀ ଗଛ କେଉଁଠି ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ଭଳିଆ କଚି କଦଳୀ ଗଛ ସାଙ୍ଗମାନେ, ଭାଙ୍ଗି ସବୁ ଯାକ ଗୁଣ୍ଡ କରିଦେଲା କଦଳୀ ଗଛ। ଗଛ ବି ଯେଉଁଟା ପଡ଼ିଥିଲା କାନ୍ଦିର, ତାକୁ ବି ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ପୁରା ହେଭି ପବନ ହେଲା, ଆଉ ପୁରା ବାତ୍ୟା ଭଳିଆ। ଆଉ ଏଇ କଦଳୀ ଗଛ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି। ବର୍ଷା ଏବେ ସ୍ଥିର ହେଇଗଲା। ପାଣି ଦେଖୁନ ସାଙ୍ଗମାନେ ରାସ୍ତାରେ କେମିତି ଠିଆ ହେଇଯାଇଛି ପଡ଼ିଆ ଥିରେ। ଏଇଟା ଶୁଖିଲା ହେଇଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଆମ୍ବ ଗୋଟଉଛି ପ୍ରତିଭା ଦେଇ। ଆଉ ଗୋଟେ ଜାଲ ନେଇଆ ଖୋଜ ଆମ୍ବ। ହଁ, ସେ ଆମ୍ବ ତାର କେଉଁଠି ପଡ଼ିଛି, ତାର ଖୋଜୁଛି। ମୁଁ ଜାଲ ନେଇଆ ଗୋଟେଇବା ପାଇଁ। ଲୋକଙ୍କର ଆମ୍ବ ନିଶା। ମୁଁ ଏଇଟା ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ସତର୍କ ଜଣାଉଛି, ବର୍ଷା ଦେହରେ ଆପଣ ଆମ୍ବ ତୋଳିବା ପାଇଁ ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। କାହିଁକିନା ଗଛ ବଛ ଭାଙ୍ଗିଯିବ, ଆପଣଙ୍କର କ୍ଷତି ହେବ। ଏଇଟା ଛୋଟ ମେସେଜ ଆପଣଙ୍କୁ ଦେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ସେମାନେ ପାଣି ଠିଆ କରିଦେଲା ସବୁଆଡ଼େ। ଦେଖନ୍ତୁ ଯୁଆଡ଼େ ଦେଖ ଖାଲି ପାଣି ପାଣି ପାଣି। ବର୍ଷା ପୁରା କମିଲା, ଆକାଶ ପୁରା ପରିଚ୍ଛନ୍ନ ହେଇଗଲା, ପୁରା ସଫା। ଆକୁ କୁହନ୍ତି ସାଙ୍ଗମାନେ ନେମାଳ ବର୍ଷା। ଆମର ବର୍ଷା ଉଠେଇଲା ମାନେ ହେବ କମ୍ପଲସରି। ଏଇଟା ପୂର୍ବପୁରୁଷ ସବୁ କହି ଆସୁଛନ୍ତି, ଆମେ ଶୁଣି ଆସିଛୁ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଖାଲ ଗୁରା ସବୁ ପାଣି ହେଲା ସାଙ୍ଗମାନେ। ଆଜି କରେଣ୍ଟ ଆସିବ କି ନ ଆସିବ କିଛି ନାହିଁ। ଯେଉଁ ଭଳିଆ ପବନ ବାତ୍ୟା ହେଇଛି, କେଉଁଠି ତାର ଛିଣ୍ଡିଥିବ କି କ'ଣ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ବାଲା, ଜଣା ପଡ଼ିବ ରାତିକି। କରେଣ୍ଟ ତ ନାହିଁ। ପାଣି ପୁରା ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ଭଳିଆ ପାଣି ସବୁଆଡ଼େ ହେଇଗଲା। ବିଲରେ ସବୁ ପାଣି ଠିଆ ହେଲା, ମୁଗ କିଆରିରେ ସବୁ। ଏପଟେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଖାଲ ଖାଲ ସବୁ ପାଣି ହେଇଗଲାଣି। ଏଇ ଗଛ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲା, ଦାଦା ଆମର ନେଇ ଯାଉଛନ୍ତି।
चलते सांग देखिए आउ कौट कौन क्षति आस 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 बर्तमान विदाय कुणिया ने विदाय लास्ट कुणिया बाहर आसते बर्तमान संबलपुर आसत ना अच्छा कांच ना कौन ये बहु गति जाऊच बुलिया कांच कौन अच्छा विदाय बहु गति ना बहु सेवा पाइब संबलपुर तो कौन होच कूल भी विदाय ने कूल भर पिंधुन घूर्णी बल पवन होता ताल गछ के भांगी देख बड़ ताल गछटा भांगी जा पानी सब रास्ता ठिया हाँ हाँ जा कालिया तार आज पलैला बाहर को आसाम ये बस से तार आज पलैला भुवनेश्वर भुवनेश्वर काली फ्लाइट अच्छी 6:30 मिंजराम जीव विदाय नेला सांग मैंने आम आज आसो मो सान भाई की छाड़ापी छाड़ी गला देखा घूर्णी बल झड़े कौन हो सब रास्ता कौटी गछ भांगी जाइए कौटी घर उड़ी नहीं जामती आप चलते देखे सांग मैंने देखु इटिकानी गछ भांगी जा पूरा सांग मैंने देखो इटी गोटे गछ भांगिकी रास्ता करू पड़ी डाल प्रबल पवन हो सांग मैंने काल बैशाखी घूर्णिझड़ काल बैशाखी पूरा क्षति करिछि एरिया सांग मैंने बर्तमान ये जो पोस्टर लगी मोहन बाबूर बीजेपी पोस्टर ताकू भी पवन उपार देछि आमर जो केन्द्रापड़ा जयपुर रोड्र जो रास्ता ब्रिज ताको उपार देछि आ पानी देखो कौ भाया पवन वर्षा यहाँ आमर कटिकोटा टू हनुमान छक आप देखो कौ भाया पवन वर्षा होता सांग इटा लिंब अच्छु कौट भांगी केमी पकई देखो केते जोर पवन मान अति प्रबल वर्षा सांग एपटे देखो गछ सब भांगिकी पड़ी माने घूर्णिझड़ को एत जोर काल बैशाखी घूर्णिझड़ को एत जोर है माने वर्षा हेवी रेन जमीक अषाढ़ मसर वर्षा श्रावण वर्ष वर्षा भाया हुए से भाया है देखो रास्ता सब पूरा गंदा हो जाए पोस्टर को भांगिकी फोपार दे पूरा देखो पवन ये मोहन बाजी का पोस्टर लगी फोपार की पूरा फोपार दे देखो पवन सांग मैंने छक मझे कि चा पिया भिड़ जमी देखो सांग वर्षा है कमी जा चा बरा जलखिया खायापी तो लोकंर जाम प्रबल देखो प्रबल भिड़ जलखिया दुकान सांग मैंने दिन मन ब्लॉग आज एमती था वीडियो जदि भल लगे लाइक करेंगे शेयर करेंगे सब्सक्राइब करेंगे पुणी देखा नेक्स्ट वीडियो नेक्स्ट ब्लॉग बाय बाय।